वेलकम बैक नाज़रीन हिन वक़्तु यूनियन काउंसल खाई वेझो ॻोठु अरब महर मंझि मौजूदु आहियूं ऐं हिते जेको सांगढ़ खा, पेरूमल खां पाणी थींदो जेको बरसाती हिते कटुनि वारो पहुतो आहे त हिते ॻोठाणनि पारां ॿुधायो वञे पियो त बासरुनि पारां हिते पंहिंजा बंदि ॾेई ऐं हिते पाणी जेको रोके छॾियो आहे जंहिंजे करे हज़ारे एकड़ जेके ज़मीनूं आहिनि उहे पाणी हेठा आहिनि वधीक जेके हिते मूंसां गॾु ॻोठाणा मौजूदु आहिनि असां हिननि

साज़िया ख़ुदि पुलिस रेंजिस हुन सां मथां घारा कटूं रोड दड़ो बाज़ार शाख पकी टोड़ाई आहे बसर माण्हुनि टोड़ाई आहे ऐं असां वटां हीउ कचो बंदि नथो टुटे कहिड़ो छाजे करे, करे बासर माण्हू आहिनि हुनजी सियासत हले पई असां मिसकिन माण्हू आहियूं असां वटि को वॾो माण्हू ऐं पी एम एन या सरबराह आहे ई कोन्हे ग़रीब जो केरु थो ॿुधे त दर ई कोन्हे पियालो खणी पिनण ते मजबूर ग़रीब थींदो ॿियो छा कंदो हज़ार हज़ारनि खां वधीक न छोटा छोटा ज़मीनदार अठ एकड़ ॾह एकड़ वीह एकड़ पंजाह एकड़ हज़ारनि जो त गुज़ारो हिन ई बनी थिए साईं हींअर बि असांखे गोॾु पाती पई हीअ पाणी बनी धंधो पिया करियूं ठीकु आहे

उहो साईं का किथे कड़क कोन हूंदी किथे रोड कोन हूंदो पाणी बरसाति वसी चए थींदी हफ़्ते खां पोइ पाणी हूंदो ई कोन पंहिंजे पाण जे ज़रिए हलियो वेंदो अच्छा पाण वटि ॿ हज़ार जी ॾह जी बोड हुई यारहं जीअं ॿ हज़ार वीह जी बोड उन जी छा सूरत हाल हुई उन में पाणी किथां निकितो हुन में पाणी साईं कटुनि मां निकितो हुई साम्हूं कपिड़नि जी पई आहे कटूं लॻायूं कटून ज़रिए निकितो हींअर सभु को बूंदी लुली हणियो वेठो आहे

ॿ टे घर मथे या सौख घर जेके तकरीबनि मुश्तमिल आहे घर हिन ॻोठ में का बि इंतिज़ामिया को बि सार कोन लदी आहे जीअं बरसातूं शुरू थियूं थियूं आहिनि तंहिंखां करे असां हिन पाणीअ में आहियूं पाणीअ मचूं वञूं था को असांजो रस्तो नाहे घरनि ना में पाणी मौजूदु आहे का बि इंतिज़ामिया असांजी का बि सारा सार कोन लॻंदी आहे कटी साईं हीउ कटुनि जो पाणी आहे हीअ साईं सांगढ़ खां करे सांगढड़ खिपरो पहिरूमल हीउ सॼो पाणी असां वटि अचे थो खाणी खिपरो सांगड़ पहिरोमल आहे हिन जो, जो अॻिते को बि लंघु कोन्हे खाली मुतमेनो को कयो पियो वञे हिकिड़ी खां ख़ाली गुंदी लॻाए अॻिते उनखे जेको आहे कट जो बहानो करे उनखे अॻिते रवानो कयो पियो वञे बाक़ी का बि वग़ैरह अॻिते बिल्कुलु बाक़ाइदगीअ खां बंदि आयल आहिनि जेको पाणी जो को बि निकाल कोन हीअ टिनि टे महीना गुज़री चुको आहे इहो पाणी अञा हिते मौजूदु आहे कीअं तव्हांजी ज़िंदगी साईं छा कयूं असीं केॾांहुं वञूं भाउ

त उहो जेको आहे मजबूर थी वेठो आहे छा वेठा त खिपरो जे बिल्कुलु खिपरो शहर जे वेझा आयो हेडक्वाटर तव्हांजो जेको लॻे पियो सिंधड़ी लॻे पियो तालको वॾा ज़िलो मीरपुर पियो त उन्हनि हिते तव्हांजी सार लधी आहे या खिपरो जी जेका इंतिज़ामिया साईं न खिपरो जी का इंतिज़ामिया सार लधी आहे न असांजी का सिंधड़ी वारनि सार लधी आहे न असांजी का डिस्ट्रिक्ट मीरपुर खास वारनि कंहिं बि सार लधी आहे असांजी का बि कंहिं बि सार न लधी आहे हद जो शिकार आहियो असां हदियुनि जा शिकार आहियूं असां अगरि जेकॾहिं

न कंहिं हे सी ताईं को हिकिड़ो राशन जो कटो जेको चइजे सोभ न ॾिनो पूरो ॻोठु ॾिसो त हिन वक़्तु पाणीअ मञाए पर अॼु ॾींहं ताईं कंहिं बि सार कोन लधी आहे किप्रो जो मक़ामी साफ़ी गुलाम करीम शर सां गॾु मौजूदु आहे गुलाम करीम शर

लाखो करोड़ो रुपिया हिन पाणी ते ख़र्चु कयो आहे तव्हां हिते जा कलम धणी आहियो तव्हां यकीन मामले खां चङी तरह वाक़ुफ़ु हूंदा सॼी हिन सिचुएशन खे साईं पहिरीं ॻाल्हि त पाणी इंतिहाई घणो पाणी जाम जेको सांगड़ खां करे यको हलियो थो वञे हेठि खाही पिथोरो खां क्रॉस करे थो उन समूरे पाणीअ जा उतां पैसा वरिता पाणी नेकाल कय करायो आहे ज़रिए डीज़ल पेट्रोल ऐं ऑफिसरनि ख़र्चा वरिता वञनि पर ईअं नाहे हीअ असुल में उतां जेको सो मथे बि बासर आहिनि हेठि बि बासर आहिनि जेको हाणे खाही खां हेठि या मलूक पाणी छोड़ न कयो पियो वञे ऐं मथां खां पाणी

अच वञ माना थी शुरू थी त वरी ॿ हज़ार जी जेका ॿोडि पई उनताई घणो पाणी अची वियो हलो बरसाति जो पाणी जिते ॿियनि इलाइक़नि जो सुको हुते हिनजो बि सुकी वञे हा पर जेको मथां खां सांगड़ खां करे जेको कट ॾिना पिया वञनि ऐं हेठि जेको आहे पाणी खाई खां मथे जेको रोकियो वियो आहे उन जे करे पाणी हिते हिकिड़ो सम्झो डेम ठाहे छॾियो अथनि जा दास्तान जो आहिनि जारी आहे वक़्तु थियो आहे हिकिड़े नड़े श ब्रेक जो ब्रेक खां पोइ असां खिपरो शहर जो रुख कंदासीं ऐं उते जा जेके वार्ड आहिनि उन्हनि जी विज़िट कंदासीं